हॉस्पिटल कब बनही सर, बताओ? ये तेरे फिर घूम फिर गया। हॉस्पिटल बनही भाई, का हे, जो हमन जगह देखे रहे ना, वो जगह के लोकेशन व्यू ह समझ में नहीं, काबर शहर से आउट ऑफ कवरेज हे। जी। तो भाई कोनो हद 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 तड़ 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 जात हे, तो थर इनाम मिलना चाहिए ना, जी। इलाज मिलना चाहिए तुरंत। अब ये नहीं हमन खेत खार में कर देबो तो फिर आदमी पहुंच नहीं पाही, मतलब हमन चार जानकारी दी। हाँ। तो रायपुर शहर के आसपास व्यू देखाथे और महेंद्र महेश्वर जी जो अरविंद कुर्रे जी बोल दे, बिल्कुल वो चीज से नहीं मुकरय। हमन बोले हन तो बिल्कुल हॉस्पिटल बनही और थोड़ा मोड़ा सपना नो हे भाई, करोड़ों के लागत में बनही, तो आराम से बनही, लेकिन अच्छा बनही, निश्चिंत रहो। जतना हे जब यूट्यूब में बउरा हे, पगला गे हे नहीं, जी। हमर भाई मन जो मोला भला बुरा कहिथे, हाँ। सबके इलाज होही पगला। हाँ। धैर्य रखो, हर गरीब जरूरतमंद के, हमर भाई मन के, हमर बहिनी मन के सबके इलाज होही। तो बिल्कुल जो मोला गारी देत हो, गारी देते रहो, कोई दिक्कत नहीं। मैं प्रसाद समझ के, विष समझ के, काबर एक गीत मैं सुने हूँ किशोर कुमार के, कुछ रीत जगत की ऐसी है, हर एक सुबह की शाम हुई, हाँ। तू कौन है, तेरा नाम है क्या, सीता भी यहाँ बदनाम हुई। जी। छोड़ो संसार की बातों को, कहीं बीत न जाए रैना, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है जी, कहना। कहना। तो लोग कहत रहे भाई, मोर छत्तीसगढ़ के जनता मोर साथ है, मोर कोई कुछ नहीं बिगाड़ रहा है, दू चार आदमी है, मोर जनता के मोला आशीर्वाद मिलत हे। और बल्लू के अंदाज तो यही रही, आप ला पता है, मैं इसने हूँ, वो इसने मैं बन गए हूँ, तो मैं का करौं। लेकिन हाँ, मोर छत्तीसगढ़ की जनता मोर जतना मया करथे, ओकर से कई गुना महूँ मन ला मया करथौं। बस मोर जनता मोर साथ रहे जी, तन कोनो कुछ बोलत हे, ओकर से मोला मतलब नहीं, कोन का बढ़ा के बोलत हे, चढ़ा के बोलत हे, कोई मतलब नहीं। बस इसने आशीर्वाद, मया दुलार चाहिए, बस देवत रहो। मोर जनता मन से यही अपील है कि अभी एक फिल्म आथे 21 मार्च के, मया के पाती। हाँ। तो बिल्कुल ओमा मोर भूपेश लिल्हारे भाई है हीरो के रोल में, जो कि गाना आय रहिस ओकर मउहा पियइया जरा जरा से ढार दे। मोर भाई हीरो बन के आथे, जोरदार हीरो बन के आथे, मोला सपोर्ट कराओ और अपन आशीर्वाद दो। जी संगवारी, और वो फिल्म के जानकारी जो है अभी हमन नेक्स्ट वीडियो में लेबो। ये वीडियो बहुत लेंथ बड़े हो जाए, ठीक है ना? तो नेक्स्ट वीडियो में, ठीक है, और का कुछ बोलना, अपडेट देबो। बिल्कुल यही है, आप सब ऐसने मया दुलार देवो, गारी देवो तो वो देते रहो, लेकिन दव मोर से जुड़े रहो, यही कहना चाहता हूँ। तुम्हार गारी भी मोर लिए प्रसाद है, मोर छत्तीसगढ़ की जनता के आशीर्वाद है, तो बिल्कुल अपन बल्लू ऊपर, पूनम ऊपर मया दुलार करे रहो नहीं भाई, भाई ला भी सपोर्ट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।